दरवर्षी एक एक भाग कॅसेटमा तमारे लगू देमेल रो छू आणि वोर तम जरूर उपेग लो छो। करताणी मन येरो एक थोडसेक उल्हास। जगद्गुरु सेवादास महाराज समाजेर माई खूप काही कार्य कीदो आणि वो समाजेरो भलो कीदो आणि वोरो नाम प्रत्येक घरेर माई रेणो, पीढीना, बाईना, भियाना, एसे लोकुना वोरो इतिहास आठवण रेणो, ये माध्यम माईती म आब आ लडीन सुरुवात कररो छू। तो वो कूं की जना 2011 माई रानावाळेर कर्ज सेवादास महाराज परतफेड कीदो, वते लगू तम सामळे। अब येरे आंग म सेवादास महाराज रुई घडेन जावछ आणि वोत जे घडे हुए चमत्कार आपे समोर।